सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति सोमाभ्यां स्वाहा अग्नये स्विष्टकृते स्वाहा आचमन ताम्बूलादिकं दत्वा देव्यै रक्षां गृहीत्वा परिमाचरेते पूर्वे ब्रह्मणे स्वाहा पश्चिमे विष्णवे स्वाहा दक्षिणे रुद्राय स्वाहा उत्तरे ईश्वराय स्वाहा पूर्वमध्यमेकलायां इन्द्रादिभ्यः स्वाहा अन्तर्परिवाक्यमणि देवेभ्यः स्वाहा तेभ्यो क्रमेण अर्घ्यं दत्वा अग्निं निरुध्य प्रथमकाल होम संख्या समसंख्या जपं कुर्युः ओम भूमिष्ठजानुः उद्भव मुद्रया देव्याः देवस्य च वा वरदहस्ते निवेदनं कुर्युः ओम यत्कृतं यत्करिष्यामि तत्कृतं सुकृतं तव विश्वगोत्ता त्वमेवात्र नान्यो नाथो हि मे शिवे गुह्यादिगुह्यगोत्ता त्वं गृहाणास्मत्कृतं जपं सिद्धिर्भवतु मे देव त्वत्प्रसादात् महेश्वर अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरे होमसंख्यां समर्प्य वेदिकायां स्थिता देवानां देवीनां च धूपदीपादि आराधनं कुर्युः ओम वाद्यम् ओम धूरसि धूर्वधूर्वन्तं धूर्वतयोस्मा धूर्वति धूर्वयं वयं धूर्वमस्त्वदेवानामसि सत्सितमं पप्रितमं जुष्टतमं मह्नितमं देवहूतममकृतमसि हविर्धानं द्रवं हस्वमाक्वा मित्रस्य द्वादक्षुषा प्रेक्षे मात्राधिगुंसितं मधुवादारितायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्यमेन सन्तोषधेः मधुनक्तमुदोषधि मधुमत्पार्थिवगुम्रतः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागुमस्तु सूर्यः माध्यमेर्गावो भवन्तु नः मधो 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 अन्नं प्राणमन्नमपानमाहुः अन्नं मृत्युं तमजीवातमाहुः अन्नं ब्रह्माणो जरतं वदन्ति अन्नमाहुः प्रजननं प्रजानान् मोघमन्नं विन्द्रते अप्रचेताः सत्यं ब्रवीमि वध इत्सदस्य नार्यवनं पुष्यति नो सखायं केवलाको भवति केवलादि अहं मेघस्वन ओम हां मन्यमूर्त्यधिपायै नमः ओम हां सुमेधमानमूर्त्यधिपायै नमः ओम हां सुमर्कमूर्त्यधिपायै नमः ओम हां धर्मूर्त्यधिपायै नमः ओम हां यमायमूर्त्यधिपायै नमः मूर्त्यधिपायै नमः ओम हां खमूर्त्यधिपायै नमः पूजा समर्प्य अष्टाध्यासादयित्वा पूगीपटधमादित्यं नागवल्लेतलययुतं कर्पूरचूर्ण संयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां निवेद्य योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् वसवान् भवते धर्मावापां पुष्पं
पुष्पवान् प्रजावान् पशवान् भवति एवं वेद योपमायतनं वेद आयतनवान् भवति वेदोक्तमन्त्र पुष्पाञ्जलिं समर्पयामि हरि ओम् अग्ने देव रोहितं यज्ञस्य देव पृथ्वीजम् होतारं रत्नधातमं विषेन्द्वोर्देद्वा वाजवस्थो वाजवस्थदेवो वस्विता प्राप्यजतु श्रेष्ठतमाय कर्मणे अग्नाय हिवितय गृहाणो हव्यदातय विहोदा तथि बर्हिषि देवीरभिण्डय आप भवन्तु वीतये संयोरभिश्रवन्तुणाः धातुदर्शपूर्णमाधव्या आख्यास्यामः प्रातरग्निहोत्रं हत्वा अन्यवाहमनीयं प्रणीय अग्नेरन्वा ददाति नगदश्रयोण्यमग्निं प्रलयति आद्यं पुरुषमेदानं बृहोदं पुरस्कृतं परमेकाक्षरं ब्रह्मा व्यक्ताव्यक्तं सनातनम् ॐ श्रीपुं नपुं सकादित्वा जगतः कार्यदर्शनात् अस्तिकर्ता सहृद्वैतश्रुतिर्यस्मान् प्रभुर्हरः सर्वे जनाः सुखिनो भवन्तु तथास्तु समस्त सन्मङ्गलान् सन्तु अजं धर्मः उत्तरोत्तराभिवृद्धिरस्तु सर्वं